देखो संगी हो, ये अकेल्ला म बइठ के काय करत हे, देखा। का करत हस गा? मोर डौकी के बिहाव के शूटिंग में जात हों। वो पिक्चर तो बन गे। त अइसे काबर हो गे? एकदम अइसे तो आदमी मन नहीं रहय। ये का हे ना, डायरेक्टर जइसे करे ल कहत ना, वइसे करना पड़त। तो डायरेक्टर के ऊपर हे ना, कुछ भी करात ना, अइसे वइसे। ये सब डायरेक्टर के सेती करना पड़त। ते भाग गे रेहेस यार, शूटिंग ले सुने हन। काबर भाग गे? ओकर डायलॉग ह ज्यादा तेज रहिस। त अइसे काबर बइठे हस? मुजरा होथे अइसने ठीक के। डायरेक्टर अइसे भी बइठाय रहिस ओमे, मोर डौकी बिहाव में। तो याद आथे मोला सब। ये दे। तेला अइसे धरते यार भैया। संगी हो, मैं हवं पप्पू चंद्राकर अउ ये हवय करण खान। हमन बहुत जल्दी एक सुपरहिट फिल्म करने वाला हन। फिल्म के नाम का रही? खाबो खखोल के। खाबो खखोल के। खाबो खखोल के कइसन टाइटल लगत हे आप मन ला? बने लगत हे? काबर के दे अभीचे निकालिस हे, काला खाबो खखोल के? जइसे अपन ला कोई काम मिल गे, हाँ, हाँ। ओला करना हे ना, अच्छा परिश्रम से। अच्छा। तो उही ल खाबो खखोल के। अच्छा, खाबो खखोल के उही ल किथे। त तोर साथी कहाँ हे जी? वो घेवर यादव? हाँ, हाँ। आराम करत हे का ते कुर्सी में। कुर्सी में आराम करत हे? तो ओहू ल पब्लिक से मिलवाथन ना गा। आदिवासी ना, तो अइसे ही रहिथे। तो घेवर यादव भी मैं लात हंव संगी हो, वो आही अभी अचानक आप मन के बीच में प्रकट होही। हमन एक साथ करे रहेन अंग्रेजिया बाबू, बहुत जोरदार पिक्चर रिलीज हे। बाप रे, बहुत जोर से याद करे सीमा कौशिक। पुराना फिल्म रहिस हे, ये डॉक्टर बने रहिस हे, मोर इलाज करत रहिस हे। तो खाबो खखोल के करबो तो ओमे का रोल करहू आप? ओमे खखोलेच के काम करना। अच्छा, ते खखोले के काम करबे। माने खखोले? नहीं, मैं ए बनहूँ ना, ते खखोले के काम कर। ते फेर ए फेर बनहूँ ना, ते भी खखोले के काम कर। यही एंडिंग हे फिल्म के। अच्छा, ये, अच्छा, हमन दुनों झन खखोलबो। यही एंडिंग हे। यही एंडिंग। ते पूरा कहानी ले हिच्चे बता देबे, दर्शक मन फिल्म देखे बर नहीं आही। कहाँ? अभी चालू तो कहाँ करे? फिल्म बने मात। त संगी हो, बहुत मजा आथे। छत्तीसगढ़ के हीरा, हीरा भी कम हो जाथे, हीरा से भी ज्यादा जिन चमक दुनिया में जेकर पास होही, वइसना चमकदार कलाकार भाई पप्पू चंद्राकर जी अउ भाई घेवर यादव जी साथ में हवय। अउ करण खान जी, बेनाम बादशाह, हाँ, के हीरो। त संगियो, बेनाम बादशाह ला जरूर देखो राजनांदगांव में, अउ जहाँ जहाँ लगे सब जगह तीसरा सप्ताह चलत हे, दर्शक मन भारी पसंद करत हे। ओकर एक डायलॉग मैं बतात हंव। कइसे? बादशाह ले पंगा लेके पहिली चार घांव सोचे ल पड़थे बेटा, पंगा लेना हे कि सही सलामत अपन दाई कना पहुंचना हे। कइसे लगिस? बहुत खूब। तो ताली तो बजाओ यार। अरे वाह। हम तो डायलॉग में सन खा गेन ना। हाँ। सोचत रहि गे रहेन, तेकर कारण ताली देरी हो गे। अब अपन के नवा का चलत हे? नवा में वही गांव नवा। भाई के महूँ शादी करूँ कहिके सोचे, तो घर में मना करत दू झन सियान हे। एक सियान कोन? मोर बड़े लड़की अउ ओकर माँ। अच्छा, अच्छा। तो ओमे तो तोर शादी ह तो निश्चित हो ही नहीं सके। अब सियाने मना करत हे। का हे, खेत गे रहेंव, नरवा गरुवा बारी बखरी। उहाँ लाए में तो बाई केहे कि थक गे हूँ, गोड़ हाथ ला चपक गे। तो कथे नौकर लगा ले, तो मैं कहेंव रेजा लगा दे। ओतके में बातचीत बंद। अच्छा, मतलब ते रेजा लगवाना चाहत रहेस? तो ये कहिन कोई कोई कि राजा भी रेजा नहीं लगाएगा गोड़ हाथ चपके बर। ते काम ला ते करहूँ कबे त कइसे घर में झंझट आबे करी। आबे करी। और रामायण में पहला आथों कथे, तो एको चौपाई गुण दिखबे नहीं करे। नहीं, हम तो रामायण में कहि देथन, तुम्हर जात के बारे में लिखा है, तुमन का जात नाऊ? हाँ, हाँ। तुम्हर बारे में लिखा है, वेद व्यास विविध दशरथ नाऊ। अच्छा। दशरथ हा तुम्हर सगा है, नाऊ। हमर समाज के। ऐसे रामायण में लिखा है। अच्छा। वही में गड़बड़ा, ज्यादा गाढ़ी कथा कहि दे। हो, तो वो में तो कहाँ तोर नंबर लगे गाढ़ी कथा में। यही सब सिस्टम मोर बिगड़ गया। अच्छा, एकरे सेती ते दूसर बिहाव के बारे में सोचत है। हाँ, तो का करना? त भौजी के साथ एक घांव कर लेना। डबल? हाँ? डबल बाई? नहीं, नहीं, ओकरे साथ दूसर बार। नहीं, का है? भांवर भलत की जानना है डबल। मोर दो बाई। अच्छा। अच्छा, 14 भांवर तोर हो चुके? हाँ, हम 14 भांवर किंजरे आदमी। अच्छा। का है, मोर दूसरा का है, मैं रामायण पहला दिया था प्रतियोगिता में। तो ये हिसाब से अब भगवान राम के तो एक बाई है, व्याख्याकार हूँ तो दो बाई रख ले हम। हाँ। काम ज्यादा पड़थे। कहानी ला आखिरी कर दे। अच्छा, तब फिर कैसे करबो? खाबो खखोल के ला? तो वही हरे मोर रामायण है ना, खाबो खखोल के वाला रहिसे। अच्छा। तो ये बेनाम बादशाह मन कथे, अरे संस्कारी कर रहा, मितान बन के रहा, तो ये कथे बेनाम बादशाह जी है। का के? बादशाह ले पंगा लेके पहली चार घाव सोचे ल पड़थे बेटा। पंगा लेना है कि सही सलामत अपन बाई कना पहुंचना है। तो बेनाम बादशाह ला जरूर देखे बर जाना है। जय जोहार। जय जोहार।